प्यारे भाई बहन मन, आज के सुसमाचार से हमार जीवन लगिन हमरे बहुत कुछ शिक्षा मन के पावाब। यीशु ईश्वर है काय, मनवा है काय। ई ईश्वरीय गुण और मनवा मन के गुण मन के आज के ई पाठ में बहुत सुंदर से हमरे देखे परिला। हमरे सुन ली, यीशु डोंगा से उतरते ही बाढ़ आदमी मन के झुंड के देखते हुए शोक से भर गेलाए। मन के देखते हुए ओकर दिल पिघल गेलाक। वो मन के अगुआ बन के ओमन के मार्गदर्शन करे शुरू कर लाए, ओमन के उपदेश देवे शुरू कर लाए। उपदेश देवे के पाछे साथे साथ हमरे देखाती जितना भी बीमारियां मन रहे प्रभु यीशु मन के चंगा कर लाए। सांझ होते ही प्रभु यीशु अपना अपन चला मन के कहलाए, ओमन के कुछ खाएक देवा, ओमन के कुछ खाएक देवा, एमन भूखा है। प्रभु चेला मन के कहता है, ये हमार जिम्मेदारी है के, ये हमार कर्तव्य है कि ईमन के हमरे खाएक देवे चाहिए, कारण कि ईमान हमार संगे बिहाने से ही आए आओ एमन के भूखा घुराए ठीक ना लगे। से ले आज के दिन प्रभु यीशु हमरे के हों यह संदेश देवे ना। प्रभु यीशु हमरे के कहता है, हमार जीवन में हो बहुत बेर हमरे दूसरा मन के दुख तकलीफ के ऊपरे ध्यान नहीं देवेला, हमरे हमार फायदा के ऊपरे ध्यान देवेल। प्रभु कहता है, नहीं, जे मन तोर संगे आहे, तोर संगे कमाए ना, खटे ना, तोर सेवा करे ना, ओ मन की जरूरत, ओ मन के दुख तकलीफ, ओ मन के सुविधा मन के करे के तोर जिम्मेदारी है कि भाई बहन मान हमरे इस जिम्मेदारी के ऊपर ध्यान देवे का है। ओहे बेरा ना केवल हमार फायदा, साथे साथ जेमन हमार संगे कमाए ना, हमार संगे खटे ना, हमार सेवा करे ना, ओ मन के जीवन के हो विकास हुई, ओ मन के भी उन्नति हुई। दूसरा संदेश प्रभु यीशु आज के पाठ से ई देवेना। प्रभु हमरे के कहता है, तोरे मन के मोर हाथ के साधन बने का है, तोरे मन के मोर हाथ के साधन बने का है। जे बेरा तोरे मन मोर हाथ के साधन बना, वह बेरा मोई मोर योजना मन के तोर जरिए पूरा करे परबो। प्रभु कहता है, आय तोरे मन मोर आँख का, तोरे मन मोर हाथ है का, तोरे मन मोर गोड़ है का, तोरे मन मोर आवाज है का, सेले मोर योजना पूरा करे में तोर मन के हाथ गोड़ आँख आवाज सब कुछ मुखे जरूरत है, दरकार है। लेकिन रे मन मोर साधन बनाब, ओ हे बेरा मोय मोर काम मन के रोल मन के जरिए पूरा करे पारबो। भाई बहन मन हमरे देखाती प्रभु यीशु एक चोट चमत्कार करके आकाश से उमन लगी रोटी और मछली गिराए देता है, लेकिन प्रभु एक नहीं कर लाए। प्रभु छेला मन के कहलाए, तोरे कुछ एमन के देवा। जे कोनो मैं एमन के करे खोजुम, रौर मन के जरिए करे खोजुम, रौर मन के संगे मीस के ही करे खोजुम। रौरे और मोय, हमरे दुयो मिले कान हमरे सब कुछ करे परिला। एने प्रभु यीशु मन के कहता है, तोरे जे कोनो तोर मन के राहे, तोर मन के परिश्रम के मोटिन लाना। भाई बहन मान, जे बेरा हमरे प्रभु यीशु के हाथ के साधन बन जाइला, उखान ईश्वर हमार जरिए बार बार काम मन के करे पर बाएं और इकर जरिए बहुत आदमी मन के जीवन में सुख, शांति, रुच, रीज, खुशी हमरे देखे पर। तीसरा संदेश आज के पाठ के लिए है कि प्रभु यीशु कहता है, ए भाई बहन मन, रौरे मन, रौर मन के निवेदन मन के, नौर मन के जरूरत मन के लाने का खाली हाथ लेज के ना आवा। रौरे रौर हाथ में कुछ ना कुछ लेज के आवा। रौरे के निवेदन, विनती के साथ साथ रौरे रौर मन के परिश्रम, रौरे रौर मन के कोशिश, रौरे रौर मन के मेहनत के लेज के आवा कि मैं रौर मन के मेहनत के, रौर मन के कोशिश के मोर हाथ में लेगबो, आशीष देबो और भरपूर करबो। प्रभु यीशु अपन चेला के वही कहलाए, चेला मन के, तोरे जे कोनो रोर मन नहा लेज के आवा, तो परिश्रम के लेज के आवा, मैं वो परिश्रम के मोर हाथ में लेगबो, आशीष देबो, भरपूर करबो। प्रभु वो हे कर लाए। पांच टो रोटी और दुई टो मछली अपन हाथ में लेग लाए, आशीष दिलाए और भरपूर करते हुए इतना बाढ़ आदमी झुंड मन के खाए लगिन दिलाए और सब मन खाए के, पूरा पेट पूरा खाए के, प्रभु के धन्यवाद देते हुए अपन घर घुरलाएं। भाई बहन मन, हमरे की बात की यही रखे का है। हमरे प्रभु टिन जाइला, बहुत बेर हमार जरूरत मन के लेज के जाइला, लेकिन खाली हाथ जाइल और खाली हाथ से हमरे घुर आविला। प्रभु कहता है, नहीं, तो इन तो परिश्रम के लायक, कारण कि मैं तो के ज्ञान, बुद्धि, विवेक, शक्ति सब कुछ दे हूँ। एकर प्रयोग हो एक चाहिए, एकर उपयोग हो एक चाहिए। एकर उपयोग के साथ साथ मोर आशीष तोर ऊपरे रहे काम तो ये सब कुछ पावे। भाई बहन मन, आज के पाठ से हमरे ये चौथा संदेश के पाविला कि ईश्वर उदार गुण से भराल हमारे ईश्वर है। काएं ईश्वर की उदारता हमरे विशेष रूप से आज के पाठ में देखिला, जहाँ की प्रभु यीशु ये पांच रोटी और दो मछली के आशीष देते हुए 33,000 आदमी मन के खिवालाए। कहे के मतलब ये है कि सुसमाचार में हमरे सुन ली, 5000 मर्दनामन रहे। अगर 5000 मर्दनामन रहे बोले, कम से कम 10,000 आयो मन, 10,000 छुआ मन और 5000 युवक मन कम से कम वो घड़ी वहाँ रह रहा भाई। इन यार हमरे देखाती, प्रभु यीशु ये पांच रोटी और दुई मछली से कम 33,000 मन आदमी मन के खवालें। खवे कर पाचे वो हमरे देखाती, 12 टू टोकरी, 12 टू डाली टुकड़ा बेच केलक। इन यार हमरे देखिल, हमार ईश्वर इतना उदार के। ईश्वर हमरा जरूरत से बगरा हमरे के देवे ना, केवल हमरे कंजूस बन जाइला। हमरे के वो हमार टेन कोनो मदद मांगे कन। 10,000 मांगे कन, केवल हमरे पांच दे के ही उमन के छुट्टी कर देवेला। लेकिन ईश्वर हमरे दिखाती, हमार जरूरत से भी बगरा दे देवेना और हमरे के यही संदेश देवेन, तोरे मन हो मोर नियर उदार बना, उदार बना। उदार बने कन तोरे गरीब नी हुआ। मैं आशीष देबो, भरपूर करबो, तोर जीवन में कोनो कमी नहीं हुई। आज के पाठ के और एक संदेश, बहुत महत्वपूर्ण संदेश के, बहुत महत्वपूर्ण संदेश। ये रोटी के चमत्कार परम प्रसाद के प्रतीक है कि हमरे के यही रखे के चाहिए। ये रोटी के चमत्कार परम प्रसाद के प्रतीक है कि प्रभु यीशु पांच रोटी लगलाई, आशीष दिलाई और इतना बाढ़ आदमी झुंड के पूरा पूरा तृप्त होवे तकले, पेट भरे तकले खाए दिलाए। वहे नियर आज प्रभु यीशु अपने के परम प्रसाद के रूप में, एक छोट रोटी के रूप में अपने के तोड़ के पूरा विश्वासी मन के आत्मा लगिन दे देवेना। भाई बहन मन, परम प्रसाद प्रभु यीशु के गतर और लहू है के प्रभु यीशु हमरे के रोज दिन गिरजा घर के वेदी के ऊपरे अपने के तोड़ देवेन और अपन गतर और लहू के इस परम प्रसाद के रूप में हमके देते हुए हमारा आत्मा की जरूरत मन के पूरा कर देवे ना, हमारा आत्मा के भूख के मिटाई देवे ना। सेले भाई बहन मान, हमरे ये बात के याद रखे का है। हमरे परम प्रसाद ले छिल, हमरे परम प्रसाद लगिन जाइला, लेकिन हमार विश्वास, हमार भक्ति एक बात के ऊपर ध्यान देवे के चाहिए। परम प्रसाद ले लेकिन पूरा पूरा तैयारी के साथ, प्रभु यीशु के उपस्थिति के महसूस करते हुए, भक्ति से हमरे झुकाव और प्रभु के हमारा आत्मा में पाते हुए प्रभु संगे रिझाव, आशीष, कृपा पावा। हमरे विनती कराब। सर्वशक्तिमान और शाश्वत ईश्वर प्रभु यीशु, हमरे रवरे के धन्यवाद देवाती। रवरे हमरे के अपने के तोड़ के छोट रोटी के रूप में रोज दिन परम प्रसाद के रूप में देवीला। रवरे से विनती करेला प्रभु यीशु, हमरे सो परम प्रसाद लेजे खान अपने के सबसे पहले प्रस्तुत करे कराब। प्रस्तुत करते हुए विश्वास के साथ, भक्ति के साथ रवरे के झुकाव, रवरे के हमार आत्मा में पाते हुए हमार जीवन में आस्ते आस्ते परिवर्तन आवोक कि हमरे हो रौर जैसन बने परा, रौर के गुण मन के भरे, गुण मन से भरे परा। हमार जीवन के जरिए सब मन के रौरे के साक्षी देवा देवेक परा। ई विनती हमरे करिल प्रभु यीशु, रवरे ग्रहण करू और पूरा करू। आमीन।